हो लिया आगे नहीं बे। चाल, अर कितने दिन हो गए कहते कहते मार्केट में ले चाल, एक बार की तू सुनती है कोनी। तो फिर इब के तन्ने मेला दिखाण ले जाऊँ, मार्केट में तो ले जाऊँ। आ जा। मन्ने भी जाणा है मार्केट, तो मैं भी चल पड़ूँ। सविता ने ले जाऊँ मैं। फिर क्या हो गया? तो मार्केट है या जागी मार्केट, मैं जाऊंगी। दो चक्कर हो, इतनी थमने फुर्सत भी ना लागती, काम में बिजी रह जाओ। ना ना, दो दिन पाछे चलांगे आप। इतने दिन हो गए मन्ने कहते कहते, आज नंबर आया मार्केट में जाण का, फेर चली जाइए तू। तो सविता, तू समझ क्यों ना रही? मन्ने भी तो मार्केट जाणा, कोई दूसरी जगह थोड़ी जाणा। के ल्याणा, ले मन्ने बता दे, मैं ले आऊंगी। हाँ, या बात ठीक है। पर्ची बना दे इसने, लिख के दे दे के के ल्याणा है, हम अपणा आप ले आवांगे। सविता, तू बाळकां आली बात क्यों करै है? हम लोग लुगाई हाँ, बाहर तो हमने जाणा चाहिए एकले में घूमण ने। सामान तू बता दे, तन्ने के चाहिए, मैं ल्या दूंगी। मन्ने कुछ ना चाहिए, जाओ थमे। सुन, चाल आप ही चालांगे, तू रहण दे। पर मन्ने सामान की जरूरत थी थोड़ी। मैं फेर दुआ ल्याऊं तन्ने। आजा सविता, आजा। माँ। बेरा ना कड़ै मर गया लीलू भी यो, खुद तो भीतर बैठ्या है। आर्यन। हाँ काकी। आड़ै किस तरह बैठा बेटा? बैठ्या हूँ, वो लीलू आओ था, उसकी बाट में बैठ्या हूँ। ए बेटा। मेरे तो फोन करके तू न्यू बोल्या बाहर लिकड़ लिए, आण लाग रहा हूँ मैं। ताती लू चालै सै, बीमार हो जाएगा, भीतर रहा करे। ये के करूँ? हाँ, बताओ के करूँ? मैं न्यू कहूँ थी, तन्ने तो बेरा है ब्याह कर लिया। किसने? अरे, दिन रात तू घर नै आण लाग रहा, तन्ने बेरा कोनी हरीश का ब्याह कर लिया? हाँ, हाँ काकी, बेरा, फिर वो के ब्याह थोड़ी है। ब्याह नहीं तो बहू तो सै उसकी। अर मैं तन्ने न्यू कहूँ थी, सविता नै भाभी कह के ना बोलिए। और भाभी ना, बेबे कहूँगा उसतै। बेबे के जरूरी कहणी, नाम लेके बोल पड़िए। बस इतनी तो बात सै बेटा। बेरा ना काकी, थारा तो फंडा समझ में ना आंदा। फंडा के होता भाई, भगवान की मार सै, ना हम के करके राजी थे। फिर तू ना सोचे काकी, मैं घर ना आणा जाणा छोड़ दूँ, वा अपणी जगह है, भाईचारा एक तरफ है मेरा। बेटा, तन्ने कौन कहवै तू घरां ना आइए? हाँ। खूब आ, दिन आ रात आ, हैं? सवेरा शाम ना आ, तन्ने खाणा पीणा वो बणुआ, उन पै कौन नाटै है? उन पै के, मैं तो तेरे तै कहूंगा। हाँ, तू मेरे तै कह दी, मैं तन्ने आज तक कही सै के बेटा मैं कोनी बणाऊं? अर तेरे मन की चीज बणा के देऊं बेटा, जिद भी आवै सै तू। मैं के नाटूं काकी? फिर बेटा, इसी के कह तू घर ना आणा जाणा। फिर दोपहरी में कड़ै लिकड़ रही तू, घर कोन? अरे, मैं तेरे धोरै तो आऊं थी भाई। अच्छा। यही बात करणी थी बेटा मन्ने। कोई ना। तू घाम में ना बड़, गर्मी में बड़ै। मैं तू भीतर नै हो ले। इब तम जाओ घरां, कोई दिक्कत कोनी। मैं तो चली जाऊंगी, तू भी भीतर नै हो ले। देख कितनी लू चालण लाग रही बेटा। कोई ना, मेरी टेंशन ना ले तुम। क्यां तै कोनी ल्यूं टेंशन, बेटा बरगा है मेरा। अरे काकी, जाणा सै मन्ने तो, देख। ठीक सै, इन्हें पाणी भी भर दिया कर। भरना पड़ेगा इन तो। हाँ, और घाल दिया कर बेटा, धर्म होगा, जेठ का महीना सै, न्यू कहे सब तै बड़ा दान हो सै पाणी का। काकी भी बेरा ना, सारे आड़े काम मेरे पे कराए जा। प्रिया। आगे माँ? हाँ बेटा। कित जा रहे थे तम दोपहर में? आड़े पड़ोस में गई थी। अच्छा। कर लिया तन्ने सारा काम? हाँ, काम हो गया। अच्छा, सविता के करै है? कुछ ना माँ, वे बाजार गए हैं हरीश गेल्या। अच्छा, छुट्टी थी, बाजार गए हैं। माँ, मन्ने बात करनी थी कुछ आपसे। हाँ, बोल बेटा। माँ, मन्ने भी बाजार जाणा था। मन्ने आपके बेटे तै कही, हाथ पकड़ के सविता का ले गया। मेरे तै एक बार भी न्यू ना कही, चाल तू भी चाल, तन्ने के ल्याणा है, के नहीं। मैं भी तो जा सकूँ थी गेल्या। हाँ, जा सकै थी, लेकिन फिर सामान तो न्यू वो ही ल्या देंगे। दे देंदे उन्हें तो किमे पर्ची पर्ची बणा के तू। माँ, सविता तै मैं ल्या देती सामान, थारा बेटा गेल्या मन्ने घूमणा चाहिए। बेटा। पर बाट अंगीरा आगे पाछे न्यू थोड़ी होया करै। देख बेटा, बुरा मानण की बात ना सै, वा फिर भी दूर की रिश्तेदार सै अपणी, अर जिंदगी भर का आप ही नै उसका ओट राख्या खर्चा पाणी। कोई बात कोनी बेटा, अर उसका माँ बाप भी कोनी। माँ, ये सब तो आपने शुरू में बता दिया था मेरे तै, पर एक बात बताओ, वो बेरा ना किस तरीके तै तो थारे बेटे तै बात करै है। एक बार भी वो भाई कह के ना बोलती इन तै। हरीश, आप, ये कोई तरीके थोड़ी हैं बोलण के। बेटी, भाई कहणा तो भाई ना बणै, अर नाम तो न्यू ले दे हाण हाण के सै बेटा। फिर भी माँ, चलो ठीक सै, पर माँ इब उसका रिश्ता कर दो, उम्र भी तो हो रही है, मेरे तै भी बड्डी है वा 1-1.5 साल, क्यों ना करते? ना वा पढ़ण जाती, घर में बिठा क्यों राखी है थमने? कोई बात ना, तू फालतू की टेंशन लेण की जरूरत कोनी, ठीक सै? खामखा की बेकार की बात ले आओ सै तू दिमाग में। अर गर्मी सै, जा आराम कर ले, सारा काम कर लिया तो। के समझाऊं इस बहू नै, कुछ भी नहीं, जान मरण में आगी मेरी तो। बेटा, साल एक की बात सै, थ्यावस राख्या करो माड़े से। के तम आपस में खड़े होके बात करया करो। तो इब के हो गया? के कोनी होंदा बेटा, वा बहू एक जिक्रा और कर रही थी मेरे आगे। अक सविता का रिश्ता क्यों कोनी कर दे। जै कहवै ना, कह दिए साल एक पाछे करांगे। कहे जाण दे उसनै, आजकल घणा दिमाग चलाण लागी वा। दिमाग साची चलावै है बेटा, आप ही नै तो धोखा दे राख्या, उसनै थोड़ी दे राख्या अपणे तई। तो फिर इब चोरां की ढाळ कुकर रहूंगा घर में, बता। फिर एक ए साल की तो बात सै, मैं या ए तो कहूँ हूँ तमनै। ठीक सै। हाँ। ध्यान रखूंगा माँ। बस इसे बात का ध्यान रख ले, और मन्नै कुछ कोनी कहणा, समझदार सै तू, कहण की जरूरत भी नहीं पड़नी चाहिए। ठीक सै, कोई बात कोनी, ध्यान रखूंगा। छोरे के बेरा ना समझ में आवैगी कि ना आवैगी, बेरा ना के मन में चाल रह्या सै इसका। हे भगवान, इसी छोरी गेल इसी गलत क्यूकर कर सकै है? ना जी, मेरे तो घूंघट करण की कोई जरूरत कोनी, मैं हरीश तै छोटा हूँ बहुत। अच्छा। हाँ। वो, वे तो घर पर कोनी, वो उसने सविता ने लेके मार्केट जा रहे हैं और माँ भी घर में कोनी। कितनी देर होगी? काफी देर होगी उनने तो, आण में थोड़ी बहुत देर में। थोड़ी देर पहले तो न्यू बोले तू घर ना आ जी, मैं घर नै हूँ। हाँ, तो घर नै थे वो, एकदम तो जाण का प्लान बन गया उनका। बता के तो जाना चाहिए था भाभी उनने। आपका नाम? मेरा नाम आर्यन। आर्यन, कोई बात ना, वे आओगे ना जब मैं बता दूंगी उनते। और काकी कड़े जा रही है? वे भी बाहर जा रहे हैं, मन्ने ना बेरा। फिर मतलब अब एकले हुई घर ने? हाँ। काकी भी कोनी और वो भी कोनी? हाँ। तो कम से कम देख, मैं दोपहरी में आया सूं, बता भी दे कम से कम भाई मैं घरां कोनी। तो कोई नहीं, मैं तो क्या बताऊँ, वे आओगे जब मैं बता दूंगी। ठीक है जी। ठीक है। सुणा है के? मैं कहूँ था, माँ का कितने ब्याह ब्यूह का जिक्र करया था के सविता का किमे? हाँ, वो कर दिया था मन्ने तो, मैं तो यूं बोल गई थी बस भाई, उम्र हो रही। बात तेरी सही है, पर न्यू कहूँ था मैं, माँ के तो कहिए मत ना। के? सविता एक छोरा ने पसंद करे है। अच्छा। हाँ। फिर क्या हो गया, तो माँ आगे क्यों ना कहूँ? उम्र तो हो ही रही है, कर दो माँ आगे जिक्र, उस गेला कर दो। अगली बात तो सुन ले मेरी। अच्छा। उस छोरा के घर के एक साल तो उसका ब्याह कोनी करें, नाटे ही बे। अच्छा। हाँ, तो मैं न्यू चाहूँ था, या बात दबी दबाई रह जावे, और इब दोबारा तो भी ब्याह जिक्रा ना करिए। एक साल पाछा अपना आप तब बढ़िया धूम धड़ाका तै ब्याह करांगे इसका। ठीक, ठीक। हाँ। कोई ना, कोनी जिक्र करूँ मैं, क्यां तै कहूँगी। हाँ, जिक्र ना करिए। और तेरे ही मन में विचार उटपटांग चालते हो ना, तो उन्हें भी काढ दिए। ना ना, मेरे दिमाग में इसी कोई बात कोनी। हाँ। ना चिंता करो। और थोड़े दिन की बात है, आंगली अब जा भी नहीं आजकल तो। हाँ, या तो है, एक साल का तो के घणा टेम है। हाँ। कोई ना, ठीक है। ठीक सै तो है। अच्छा, एक वो थारा दोस्त आया था एक पीछे तै, फिर मैं तो शर्मांदी बोली भी कोनी, चाय पानी की भी ना बूझी मन्ने तो, फिर वो चला गया। वो आर्यन? हाँ। अरे पागल है, दोस्त कोन्या, कति भाई बरगा है मेरा वो। अच्छा। हाँ, और बाहर की बाहर चला गया। हाँ, तो मैं बता तो रही, मन्ने के बेरा तो फिर। सौ का सौ तेरे तै शर्मा के गया बाहर की बाहर। नहीं, वो तो भीतर आके बैठा करे, चाय पानी पी के जाओ आराम से। तो मन्ने के बेरा, कदे आपने बताई भी कोनी। आगे कदे भी ध्यान आओ ने, उसका विशेष ध्यान रखिए। ठीक है। हाँ, रूस गया न्यू मान ले, छोरियां तै ही भुंडा है, मनाना मुश्किल हो जाएगा मन्ने। कोई बात ना, ना चिंता करो, आगे मैं ध्यान रखूंगी। हाँ, ठीक सै तो है। ठीक। और कपड़े प्रेस कर दे, तड़के मन्ने एक बारी जाके आना बाहर किते, दो जोड़ी पन्नी में पैक कर दे तैयार करके। करूँ पैक। ठीक सै। कदे तो कहोड़ा काम लाग जाया कर भाई। एक बात बता, डॉक्टर तेरा जानकार भी है, जब तू तेरी भाभी ने दिखा लिया होगा, तेरे किमे दिक्कत ला जाएगी। तेरे तो सारी हाण के ये काम सै, ले अर जदे घर के काम बता देगा आंदे। तो और कौन करया करे? घर के काम तो घर का आदमी करया करे। तू बाहर जाके तू भी कर लिया करे कदे काम। अरे मैं ले तो जानता, मन्ने जरूरी काम जाना है। इब करना के सै वो बता दे बस तू मन्ने। एक तो अल्ट्रासाउंड होगा, माड़ा मोटा खून खान चेक करवा के लेना है। फिर तेरा के दिक्कत है, तू चले जा। बाकी न्यू देख लिया, धड़कन धड़कन ठीक बनने लाग रही है, कोई दिक्कत तो नहीं है। तो तन्ने के काम सै, पहले तो वा बता दे तू मन्ने बगली। अरे मन्ने सविता के ले जाना है, कोई जरूरी काम है। फिर सविता के ले जाना तू, पर उसने ले जावे यार भाई। यार क्यों अनाड़ी वाली बात करने लाग रहा है? जी मन्ने कह दी कोन्या टेम, कर दिए रियो काम, ठीक सै ना? ठीक। मोटरसाइकिल ले जाइए। क्यों, गाड़ी का क्यों रहा है? अरे गाड़ी तो मैं लेके जाऊंगा। भाई, दोपहरी में कौन जागा, तने इतनी लू चाल रही, काकर उसकी हालत तो देख ले पहले। किमे को बिगड़े, उसका के हालत देखणी है, या डॉक्टर की दुकान रही। कान लगी में फिर पाछा मेरे तो कहिए ना तने के करवा दिया यो। काली जीभ वाला। हाँ। मुंह सुथरा तो कम से कम बात तो सुथरी कर। गाड़ी दे दे। गाड़ी मैं ले जाऊंगा, तू रहने दे गाड़ी ने। देख्या ना गाड़ी वाला, जा, ले जा गाड़ी तू। हाँ, सरक ले फिर आगे न खानाबदोश ही वे। हाँ, मन नहीं कोन्या। मन्ने बाहर घुमा ल्याओ किते, कितने दिन हो गए घर में पड़े पड़े, मेरा ना जी लागता, ना तो थारे तै किमे बोल सकती, ना माँ तै किमे कह सकती। मैं न्यू कहूँ, 15-20 मिनट रुक जा, वो पार्सल आ जा है, फिर चालांगे। इतना तकाजा ना करे। कौन सा पार्सल? वो डॉक्यूमेंट्स के के लेने थे, मतलब डॉक्टर का के डॉक्यूमेंट मांगेगा के नहीं? डॉक्टर किमे कोनी मांगे, उसका जानकार है आर्यन का, वो थोड़ी देर में आ जा है, उसे गैल बैठ के चली जाइए बस तू। आप लेके चलोगे डॉक्टर के, तो आर्यन गेल्या क्यों जाऊंगी मैं? मैं जाऊँ किते काम तै बाहर, और आर्यन गेल्या है जाना तने। पर थम तो घूमण जाण की बात कर रहे हो, काम थोड़ी है कोई। घूमण का तो नाम नाम सै, इसकी सहेली आऊंगी और उनते मिलना बहुत जरूरी है। अरे आर्यन ले जाएगा, वो के तने खावे है, हॉस्पिटल में तो जाना है। और वो तुम्हारा बचपन का मित्र है ना। फिर भी अल्ट्रासाउंड होना है, पहली बार जा रही हूँ, आर्यन सविता ने ले जाएगा। तो पहली बार जा रही हो जदे तो आर्यन जावे ना, तो एकली भी चली जा रे। तो आर्यन ले जाएगा सविता ने, आप मेरी बात का जवाब ना दे रहे। डॉक्टर उसका जानकार है, मान जा, बढ़िया ट्रीटमेंट करेगा। और मैं सविता ने ले जाऊंगा। थम भी गेला चाल पड़ो, मैंने क्यों खामखां एक बात तो गला लाग रही है जी, कह रही तेरे ती, छोटी छोटी बात ना पकड़ के बैठ जा सै। आदत खराब हो रही है, के करे? चल मैं तैयार हो लूँ, फिर चालां। हाँ, आती होगी वा, कई फोन आ लिए उसके। हाँ, हाँ, तैयार हो ले तू, चलांगे। खातर घूमना फिरना तो इतना जरूरी, थमने मेरे इस बालक की कति चिंता कोन्या। अरे मेरी बुआ, तेरे तै चार बार बता ली, मैं घूमण फिरण कोन जांदा। क्यों मेरा छाती में राज कर रखे तने? यो घूमना है और क्या है? जब इसकी दोस्त आ रही है तो उनका आपने क्या मतलब है? काम सै इसने, जिब जा सै। आपने तो कोई काम कोनी ने। तो फिर ये लेके भी जानी पड़ेगी। फिर या भी तो एकली जा सके है, मन्ने भी तो एकली ताड़न हो रही थे। एकली कोन ताड़दा, मान जा तू। और ना भेज सकता इन्हें एकली मैं। अच्छा, मन्ने भेज सको? जानकारी कोनी है ना, तू समझदार सै, समझा कर बात ने। कमाल करो यार, समझ में ना आता थारा के चाल रहा है के नहीं। देख, उस दिन तेरे समझाया था ने, ये फालतू के विचार दिमाग में तै काढ दे। के बेरा समझा रहे हो, पागल बनाने लग रहे हो। पागल ना बनांदा, मैं तने सही कहूँ, सोच के देख, इसे इसे विचार दिमाग में ल्यावा है, इस होण आला बालक पे के असर पड़ेगा इन बातां का? या बात थम क्यों ना सोचते फिर? थारा भी तो बालक है, दुश्मन तो कोनी, अक बेगाना है यो। फालतू बात ना कर, तने कई देर होगी भोंकती ने। आराम तो मन दिए कोनी, ध्यान करण लाग रहा। और क्यों है, दो डब्बी तेरी खातर केसर की ले रखी सै और फ्रूट ले रखा, बता, माणस खाओगी और इससे फालतू। फिर नु चिल्लाण की जरूरत ना, आराम तै भी बता सको। आराम में क्या तार रहे हो बिना मतलब? अच्छा, ठीक है, ठीक है। और मैं ना जाऊँ अल्ट्रासाउंड करवाने, जब फ्री हो जब ले जियो, मना कर दो आर्यन ती। देख, हाड़ फिर के उल्टी उड़ा आगी, जितना समझाण लग गया था, आगे नहीं सरकी। क्या कोन जावे? मैं थारी गेल्या जाऊंगी। जी मन्ने नु कह दी, मेरे अर उसमें फर्क है कोन्या। के दिक्कत है तेरे बता? सै किमे दिक्कत है? मैं भेजण वाला, वो ले जाण वाला, तने के प्रॉब्लम है? चली जाइए उसका गैल बोल वाली, कदे ना जावे। खामखां छोटी छोटी बातां बतंगड़ बनाए दे है। वो रिपोर्ट सारी ठीक आई है, तो आप रोण क्यों लाग रहे हो? किम बात सै, मन्ने बता दो। क्या बताऊं, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रहा। तो फिर आप रो क्यों हो? रिपोर्ट सारी बढ़िया आ रही है, कोई भी गलत रिपोर्ट नहीं आ रही। और फिर भी आप भाई हरीश मेरी तरफ बिल्कुल ध्यान ना देता, उसने सिर्फ और सिर्फ सविता दिखे जा है, जबकि वो उनकी रिश्तेदार है। उनने अपनी घरआली तै मतलब होना चाहिए। आज भी मन्ने डॉक्टर के ना ल्याण की बजाय सविता ने घुमाण ले गए हैं। के बीत रही मेरे ऊपर, उनने बिल्कुल अंदाजा कोनी। सच बताऊं आपने, वो मेरे तो मुंह ते भी ना बोलता। कोई बात कोनी, आपका दिमाग पर टेंशन लेना ठीक कोनी, सेहत खराब हो जाएगी आपकी, और काल ने बड़ी दिक्कत हो सके है। सारी बात का बेरा है आपने, नासमझ नहीं हो आप। नासमझ कोनी मैं, पर फिर भी मन्ने पागल बनाया जा है। मेरी कोई गलती ना है। सच बताऊं, और इसके साथ मन्नै मजबूरी में रिश्ता निभाणा पड़ रहा है, क्योंकि मेरे माँ बाप कोनी, भाण भाई कोनी, आगे पीछे कोई ना है। बोलणिया, खड़्या होणिया, बस सह करके चुपचाप उरे पड़ी हूँ। मेरा दम घुटा है इस घर में। कोई ना, मैं हूँ आपके साथ, आप टेंशन ना लो। आप मेरा नंबर नोट कर लो, आधी रात में फ़ोन करोगे, आपने खड़ा मिलूँगा, ठीक? किसी प्रकार की कोई टेंशन ना लो आप। और रही बात हरीश की, मैं अपना आप देख लूँगा सारी बातां ने, ठीक? फिर भी इतना तो कोई नहीं करता जितना वो करा है। उसने 1% भी मेरी कदर नहीं है। मैं तो कई बार न्यू सोचा करूँ कि इस बालक ने भी मैं भीतर ही खत्म कर दूँ। ना। सही। नू मत बोलो। कोई बात कोनी, आप टेंशन ना लो, मैं हूँ। और उठो, चलो, आ जाओ। माँ। हाँ बेटा। चल एक बार अस्पताल में चलांगे। हाँ चल, मैं तन्ने न्यू कहूँ थी, एक बार तू चला जा अस्पताल में बेटा। क्यों? क्यों क्या होती? तो माँ, इसकी क्या जरूरत है हॉस्पिटल में? दोनों चले जावांगे, माँ भी चली जाएगी। तो इब तन्ने क्या जरूरत है जाण की? और ऊँ भी बालक चाहिए था, बालक इब होए जागा, अपने बालक ने लेके आ जाइए माँ, तू जा। बेटी, आज तो जा लेण दे, और फिर भी तन बेरा है, वा काढ़नी तो सही। तो माँ काढ़नी है, जब ए तो कहूँ हूँ, इसकी कोई जरूरत ना है, तू जा और बालक होते बालक ने लेके आ जाइए, कदे उसने ल्यावे गेल गेल। माँ, ठीक करण लाग रही सै या, जा तू, अर मारिया ने भेज दूंगा, उसके गेल चली जा, बस इतना ध्यान राखिए। डॉक्टर है ना, कदे न्यू कदे ऑपरेशन तै बालक होगा, न्यू कह नॉर्मल डिलीवरी करवा दो। आजकल पीसे लूटण के मारे है ना, ताड़ दे न्यू कदे ऑपरेशन तै होगा। तन्ने बड़ी चिंता है। और तो फिर खामखा अगली का बेचारी का पेट काट के गेर देंगे। ठीक सै। बेरा बालक लागे पाछे उन्हें राख लेंगे अभी बालक ने, फिर आगे भी तो घर बसाना सै। और वह बात तो पीसे तो अपने लागने बेटा, ऑपरेशन होगा तो खामखा की बात। ठीक सै, आर्यन धोरे कर दे फोन, आता ही होगा वो। मैं कहूँ ले लेगा। यो तो ठीक होया, छोरा हो गया। इब आगे आपां ने बालक की जरूरत है कोनी। और? बतेरा एक छोरा। सविता। माँ। हाँ बेटा। आ गया। हाँ, ले बेटा। भाई ने ले। माँ, मेरे तक कित दे भाई बे। ले बेटा। और अच्छी बेटी कर लो। दिखा एक बार। देख। यो तो नू का नू प्रिया वर्गा है माँ। तेरे छोरे पे तो जमा भी ना मिलता। फिर के बात होगी तो बेटा, के तो माँ पे जा, के बाप पे जा। क्यों? बता। माँ तो मैं हूँ, मेरे पे तो ना गया यो। ये बेटी। तो फिर के बात होगी, सै तो मेरा है। सै तो अपना है। चलो ठीक है। और के? अच्छी बात है। ठीक है माँ, राजी होगी ना इब तो दादी। और मैं तो खूब राजी सूं, राजी क्यों कोनी होंगी यार, ये बात हुई बता। ठीक सै, इब पाल लिए। हाँ। प्रिया ना आई, वा कड़े रहेगी? प्रिया ने तो मैं उड़े छोड़ आई, अर आर्यन तो मन्ने कह दी, भाई कित्ते छोड़ आई तू तो इसने। बस, यो तो कति सही काम करे आई तू, बाहर की बाहर टपा आई। जा आड़े वो की फेर शकल देखनी पड़े ना, मेरा तो पारा हाई हो जा यार। क्यों हुई बात में, बालक तो आए लिया, इब के करना था उसका? बस। जापा तो कम से कम काढ़ देंगे। तू रहण दे, जापा घणे ना घी खवाण आला, मन्ने ल्या के दे दी 2 किलो घी, मैं ही खा लूंगी। अरे। कम तै कम पड़ोस की लुगाई नू तो कहेंगी, यहाँ इसका तो बालक होए पाछे लाग गया घी। 2 किलो घी में जापे लिकड़्या करे के? अरे भाई, या कहना माव सै, और के 2 किलो में जापे लिकड़े हैं, जापे है तो लिकड़े हैं, वाए बात सै, 10-10 किलो, 12-12 किलो घी देवां। खिला ले थोड़ी सी देर ले। मेरे बस की कोन्या, मन्ने कड़े बालक खिलाणे आवे, खिला ले। अर माँ ये कहा करती, एक बालक जाम के दे दे, माँ पाल लूंगी। पाल लिए माँ इब तू। पाल तो लूंगी, फिर भी बेटा सात घड़ी तो तू ले, तेरा बेटा सही हो। कोई बात कोनी, जब जी करेगा जब खिला लिया करूंगी। इब आवे नींद, दे दे माँ ने दूध दाध प्या दे गरम करके। ले माँ। ये बेटी, ये माँ। कुकर ममता बधेगी बेटी तेरी फिर। माँ कुहाणा आसान सै, बालक पालने बहुत मुश्किल सै। ना रे बेटा, यो के बात हुई बता। अरे फिर दूध तो घाल के दे दे। आर्यन, यार मेरे एक बात समझ में नहीं आई, प्रिया ने तू कड़े छोड़ आया? इस बात तै तन्ने मतलब भी नहीं होना चाहिए भाई। यार कमाल करे है, मतलब क्यों नहीं होना चाहिए? यार उसका कोई कोन था ये दुनिया में, माड़ा मोटा पीसा दे लिए कि मैं खर्चा पानी तो दे सकूँ था मैं। फिर इसा हुआ तो रखा उसने, ठीक। और तन्ने बेरा घर के हालातां का, सविता का ब्योंत तकड़ा है, सारा घर का खर्चा पानी इसे घर तै चाल रहा हमारा तो। सविता के कुकर ऊपर को हो सकूँ मैं, जुकर या कह ने न्यू मानना पड़े मन्ने। तो बढ़िया बात है भाई, मान। मेरे ते के बूझे, तेरा तो उसते रिश्ता खत्म हो गया, तो तू बार बार उसकी बात क्यों कर रहा है मेरे आगे? जिक्र क्यों ना करूँ भाई, आखिर में मेरे बालक की माँ सै वा। तो भाई तू इतनी टेंशन ना ले। तो और कौन टेंशन लेगा? उसका आगे न पाछे कोई, मन्ने लेनी पड़ेगी भैया टेंशन तो। क्या कौन है भाई कोई? तो कौन है बता? ब्याह कर लिया मन्ने उसते। ब्याह कर लिया? तेरा दिमाग खराब हो रहा है के? यारी में गद्दारी करी तन्ने मेरे गेल। भाभी थी तेरी, किमे तो शरमा लेंदा। भाभी, तन्ने तो अपना मतलब सी राख राखी थी भाई, तन्ने तो बालक चाहिए था। कोई बात कोन्या, बाकी जो कुछ तन्ने करया ना, बहुत गलत करया मेरे भाई। कागला कोसे डोर ना मारया करे। हरीश रे, ए छोरे। हाँ। सोण का काम रह गया के? ए माँ, ईब तो लेट्या था। ईब तो लेट्या था। सारी रात तो छोरा कोनी सोण देंदा। छोरा सोण कोनी देंदा के तम आपे कोनी सोंदे? छोरा सारी रात मेरे धोरै रहवै सै। बहाने लगाओ नी ना तो वा लुगाई तेरी लेंदी कोनी छोरे नै। तो फिर रोंदा तो सुणा ए सै माँ हमने। सुणा सही ना। अच्छा मतलब सुणना में भी तम दुखी हो जाओ और मैं दिन में भी, रात ने भी, और काम भी। दिन में तो उन्हें कह दिया कर, खिला लेगी। भाई साहब नाटगी, न्यू बोली, राखना हो तो राख ले, ना मेरे बस की बात ना है। जिब तो इसका बालक बालक हो रही थी, इन्हें भी माँ समझ में नहीं आ रही के उधम माटी ठा रखी सै। तो बेटा तू ए देख, मन्ने ना कहवै, ठीक सै। इब कोई तो मैं भी आराम करूँ, स्यात घड़ी ले लिया करो कोई सा न कोई सा, नहीं तो काम में बंडवा दे बेटा। छोरे नहीं राखे तो। के काम बंडवा दे माँ, मैं तो फंस गया। आ थाल जेड़ा में पां दे दिया। काम की कहूँ तो न्यू कह दे काम कोनी होवे, छोरे नै कहूँ हूँ तो छोरे नै कोनी राखूँ बोल्या। ले मैं बतलाऊँ इसके गेल। कर ले बेटा बात। जमा, जमा। जमा सिर में दर्द हो रहा है मेरे तो। तो सर में दर्द हो रहा है माँ, गोली ले ले बता, लिया दवाई। ले आई दवाई, बस खूब ले आई, जम्मा जोर की ले आई। न्याल कर दी बेटा तमने जम्मा में तो। घरा पा जाएगी इसी माड़ी मोटी एक खुराक, ले ले। बेटा न्यू कोनी सिर में दर्द हो रहा, तमने कर दिया मेरे सिर में दर्द। मन्ने क्यों गला घसीटे सै? तो बेटा कोई उसने कह भी दिया कर। तो माँ बालक बुलक खिलाण का, नुहाण धुआण का, लुगाई पै या काम होया करे। मैं के करूँ, मेरी के गलती है बता? तेरी या गलती है, तू उसने कहंदा कोनी अक भाई तू छोरे नै राख ले, अर नी काम करवा दे। कहनी ए पड़ेगी माँ। हाँ। तेरी ये लेनी खिचड़ी मन्ने तो लग गई तो। तो और के कहूँ मैं, या बात तो तन्ने कहूँ हूँ, अक उसने कह दे बेटा। सुणै सै के? एक बात बता। इस छोरा नै खिला कोनी सकै तू माड़ी हाण? या माँ मेरे सर के ऊपर चढ़ रही बेमतलब में। पहले तो तेरा बालक बालक हो रही थी, इब यो हो गया तो तेरा इसकी देख रेख भी ना होंदी। के मतलब सै बता यो? बालक मेरे पे ना हो रही थी, थारे हो रही थी बालक बालक तो। मन्ने तो जरूरत ए कोनी थी बालक की, ना मेरे बस की बालक खिलाणे। अरे माड़ा मोटा तो लारसा तन्ने भी तो था के माँ कहण आला हो इस घर में कोई। तो माँ इब्बे कहण लाग गया, वो कहण लागेगा जब खिला लिया करूंगी। ओ तेरा नाश हो तेरा, जमदे माँ कह देगा के तने खूब बात करनी पड़ेगी। देख मेरे बस की तो बिराणा गू पालना है कोनी, ठीक है? बावली हो री, बिराणा गू क्या मस है? मेरा खून सै अपणा, बता। तेरा खून है तो फिर तू राख ले, मन्ने तो ना जाम रख्या। मैं को फालतू बात ना करे सबिता, दर्दी बता दिए बात है। तो मेरे तो आंगली दिखाण की जरूरत ना है, मेरे लेखे बेशक कूड़े में गेरे उन्हें। चुप कर जबान ने, कूड़ा में गेरा इसका लेखा है। तू चुप करेगा के मन्ने? और आज उस खातर तने मेरे पै हाथ ठा दिया, उसकी जामी होड़ औलाद तो तने बहुत अच्छी लागी। हाथ हाथ नहीं, तने जान तै मार दूंगा। नुए मार देगा जान तै, तो एक काम कर, उसे ने लिया जिन्हें यो जाम के दे दिया, वा ए पाल लेगी। मेरे बस की कोन्या दूसरे की औलाद पालनी। तने दूसरा लाग गया ना मेरा छोरा, एक काम कर, तू भी मेरे ना की दूसरी है, तेरा बैग पैक कर और खैंच दे आड़े तै। तो तू के बैग पैक करवाओगा? मैं तो खुद ही छोड़ के जाण नै हो रही हूँ तने, मेरे बस की कोनी तेरी गेल रहना। चल ले ने। चल, चल। ये ले जा तेरा गाबा, ठा ले। खामखां आड़े छाती में खड़ा कर रख्या तने। सबिता बेटा, मान तो गई ना तू इस बात ने? मान रही हूँ माँ मैं तो, मेरे के फर्क पड़े था। या खुले बेचारा की है माँ, या घणी भड़क लेण आली कोन्या, और इसने के दिखता कोनी, इस घर का वारिस तो सही है। और अच्छी ये बात है, बालक हो जाएगा घर में, माँ तो कहवाऊंगी मैं, वा ए बात है, मेरी कोख तो जन्म ना लेगा, पर इनका तो खून होवेगा। बिल्कुल। हाँ बेटा, सही बात है। बेटा, फिर एक बात और कहूँ, जिसका माँ बाप नहीं हो और भाई नहीं हो ना, वो छोरी देखिए। माँ, क्यों खामखा की फालतू बातां बढ़ रही है? इब या बात अखबार में कढ़वाऊंगा, हमने इसी छोरी की जरूरत है जिसका माँ बाप ना हो। कोई रिश्ता होगा ना, कोई छोरी होगी मेल मिलाप की, एक दो जगह जिक्र कर दूंगा, अपना कर लेंगे। अब बस इतनी सै, थोड़ी गरीब घर की होनी चाहिए। अर वो म्हारा मामा कहवै था अक मैं करवा दूंगा रिश्ता, उन तै कर लियो बात। हाँ, मामा, वो माँ की मौसी का छोरा जो, एक नंबर का धाप के बेवड़ा आदमी है। बेशक बेवड़ा हो, हमने के करना, वो बहू भी बेवड़ी है, दबा होगा। ठग सै 44 सेरा। बेटा, बेशक दारू पींदा हो, रिश्ते बढ़िया करवावै है। क्यां के बढ़िया करवावै सै वो? उसकी देखी ओड़ी है ना, को तो भाजी ओड़ी छोरी पावै सै, को दो बालकां की माँ पावै सै, को छोड़ी ओड़ी पावै सै। मन्नै तो दो धेले का आदमी लगता। तो तू के घर बसाण के सपने ले रहा है? हमने बालक जाम के दे दो, फेर म्हारे लेखे चाहे किसे बूढ़े लोग गेल भाज जाओ, हमने के मतलब है? तन्ने बालक चाहिए कि लुगाई चाहिए, नू बता दे मन्ने। अरे नू उतरे ओड़ा सौदा ना चाहिए, खामखा खरणा खराब हो जाएगा, समझ बात ने। किम्मे कोनी हो, ठीक सै ना, हमने वारिस चाहिए बस, चाहे किसी भी आओ। माँ, कोई जरूरत कोनी, कदे आड़े नू देखा कि हमने सुथरी चाहिए, लांबी चाहिए, ठीक सूं मैं जिसी हूँ। जिसी का के मतलब सै? 4.5 फुट तेरी हाइट रही, फिजिकल फिट सै, मन्नै तो घणी बढ़िया लागै तू। बहू में नार विचार काढण की तो टाल कर दे। अर तेरे मामा तै बात कर ले। अर इसी छोरी देखै जिसका घर परिवार ना हो, अर काल नै घर तै काढै ना तो कोई थान तसल्ली ना होगा। ठीक सै, किमे करो कर लिए माँ, माँ थारी हाँ माँ हाँ मेरी तो। ठीक सै तो फिर हमने करना है तो फिर के जिक्रा सै। सविता, ठीक सै बेटा। सुनो के? हाँ। उरै नै आओ। खा ले ढंग तै रज के। मैं नू कहूँ थी, रसोई का सारा सामान खत्म हो रहा है, कद ल्याके दोगे, नू बता दो। 2 दिन हो गए थामने टल खाते। आज लिस्ट बना दी, मैं ल्या दूंगा सांझ नै। काल की बना के धर राखी है मन्नै तो वा लिस्ट। तो मन्नै दे दी, सांझ नै मैं ल्या दूंगा, कोई दिक्कत कोनी। इब के हो रहा है, इब भी बैठे हो? इब कोन जाया जा मेरे तै। इब कोन जाया जा? सांझ नै वो आ जाएगा, साहिल, ये ले जाऊंगा। हाँ भाई। आर्यन। इब भी लेणा है मेरे धोरै। भाई, हाथ जुड़वा ले मेरा बीरा, प्रिया नै मेरे गेल भेज दे। तेरा दिमाग तो ठीक सै? प्रिया नै भेज दे, कोई खिलौना है भेज दे, हैं? तेरा जी करे जद भेज दे, जद तेरा जी करे जद छोड़ दे तू, हैं? मेरी खातर ना कहता भाई, कम तै कम इस बालक कान लखा ले। या लखावै तू, तन्नै पहला सोचनी चाहिए थी भाई। ठीक सै। आर्यन, बेटा, होगी गलती। बस काकी, तू तो चुप ही हो जा, बोलै ना, बोलण जोगी सै कोन्या। अर तू, तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत, मेरे आगै खड़्या है तू। के बात? जद तो या तन्नै घर तै काढ दी थी, कित गई तेरी बंदड़ी? भाई, असली बिघन की जड़ तो बंदड़ी ए थी। अर माँ भी इसे गेल हो रही थी। मेरे तै तो कदे किमे समझ में कोनी आण दिया, जुकर ये कंधे गए नू चाली गया। पर प्रिया तै पूछ ले, मन्नै कदे किमे नहीं कही इस तै। ये समझ में आ गई तेरे? बेटा, प्रिया ना घालै तो बेटा, इस छोरे नै अपना ले, मेरे बेटे का मैं दूसरा ब्याह कर दूंगी। काकी, तन्नै भी इसी सोच रही है, किमे तो शर्म कर ले। मन्नै कोई ब्याह भी ना करवाणा माँ, मैं तो छक लिया। प्रिया, बता बेटी, कम तै कम नू देख ले, तेरी कोख में पळ्या था 9 महीने। भाई, दोस्ती की इतनी तो लिहाज राख दे, यो तो एहसान कर दे। देख प्रिया, यो तेरा खुद का फैसला है। तू इस बालक नै अपनाओगी तो भी तेरे साथ हूँ, ना अपनाओगी तो भी तेरे साथ हूँ। मैं तेरे तै दूर ना हूँ। माफ कर दिए बेटी। प्रिया, बहुत बड़ी गलती थी मेरी या। मैंने पीसा ऐसे नहीं समझा। एक माँ की ममता की कदर नहीं कर पाया मैं, जो तेरे तै तेरा बेटा दूर करया। मेरे तै फालतू तो तेरा ही अधिकार है इस पर। तू ए पाल इसने। हाँ जी, चल भीतर नै आ जा।